हेलो जी, राम राम जी सारा ना, स्वागत है आप सबका अपने एक और नए ब्लॉग में। तो भाई, किस किस ने करवे की शॉपिंग कर ली, किस ने नहीं करी। भाई, मैंने तो इब तक करवे की शॉपिंग नहीं करी है। देखो, मैं आज कल भी गई थी, तो कल मैंने संभाल के गई थी सूट लेने, तो मैंने कोई सूट पसंद नहीं आए थे, तो कई जगह पे आ नहीं रहे थे अभी। तो मैंने सोचा भाई वापस आ गई। आज फिर देखो मैं सोनीपत जाऊँगी कि ना जाऊँगी लेने सूट। नहा भी ली मैंने, जोत जात भी लगा दी हूँ। और मेरे फास्ट थे, मेरे पूरे फास्ट रखे हैं। अरे ये मैं देखो थोड़ी देर में चाय बनाकर अर्पित के पापा के साथ जाऊँगी सूट लेने। देखो आज भी मेरे पसंद आओगे कि ना पसंद आओगे, और आप तै भी दिखाऊँगी भाई थोड़ी देर में। थोड़ी देर में मिलेंगे भाई, देखो मैं जाऊँगी कि ना जाऊँगी। तो गाइस, अर्पित के पापा ना मन्ने बस में बिठा आए थे, क्योंकि मन्ने बस में ले जा कोई, फिर अर्पित के पापा ने काम था, वो तो सामान लेने चले गए थे और मन्ने बस में बिठा गए थे। यहाँ तो मैं चली गई थी, आगे तो भाभी आ गई थी बस में, वो घर तै आ गई थी और आड़े तो मैं चली गई थी। तो बस में गई थी भाई मैं अकेली, क्योंकि अर्पित स्कूल में जा रहा था। कई बार मैं अर्पित ने भी लेके चली जाऊँ थी, अर्पित की छुट्टी नहीं थी, फिर बाद में हुई थी म्हारी। भाभी भी आओगी, भाभी के आने के बाद आऊँगी फिर मैं क्लॉथ मार्केट में। एक बार मैं कच्चे क्वार्टर में अपना सामान और कुछ और देख लाऊँ, कच्चे क्वार्टर में जाऊँ तो मैं। ये हम आ गए हैं सोनीपत ब्यूटी ब्रांड और उसकी शॉप के आगे बैठे हैं, क्योंकि भाभी की वेट कर रहे हैं। फिर भाभी, मैं, हम सूट और छोटी बहन भी आ रही है, तो यहाँ पे पसंद करेंगे भाई, सूट देखेंगे यहाँ के भी। संभाल के तो घूम आई, देखो सोनीपत में और घूम लेवे, पसंद आओ कि ना। तो ब्यूटी ब्रांड में हम सूट देखे आए, हमने एक भी सूट पसंद नहीं आया। जो मैं आज चाहूँ, मैं सप्ताह लग पहनना चाहूँ, वो सूट मैंने मिल नहीं रहा। सारे कई बता, इतनी महंगाई हो रही है, इतने महंगे महंगे सूट दे, बता, 6500 का इतना महंगा सूट पहर के बता हम के बन जाएंगे फिर। आराम तै दोनों बाहण आराम तै बैठ गई भाई, जब ना मिला तो। और भाभी तो यहाँ ही नहीं ली, भाभी की वेट कर रहे हैं। देखो भाभी किस टाइम आओगी ना। तो भाभी भी आ गई थी सोनीपत, क्योंकि ना आयुष का जन्मदिन है। भाभी और उसने स्कूल में लेने चली गई थी, लेट हो गए थे। यहाँ पर हम खड़े खड़े वेट कर रहे थे दोनों बहन। और भाई तो आया नहीं था, उसने भतीजे ने लेकर, वो भतीजे ने लेकर आओगा। इतना में आड़े खड़े हो गए थे भाई, छां में उड़े खड़े हो जाते। देखो आ गया भाई भतीजे ने भी लेकर, क्योंकि इसके कपड़े दिलवाने थे, इसकी छुट्टी देने में वार लग गई थोड़ी सी। तो भैया सब ना राम राम कर रहा था मेरा भतीजा। और भाभी ना फिर प्यास लग रही थी, फिर छोटी बहन ने तो भाई उनका वापस छोड़ने चला गया, क्योंकि आड़े पास में घर था। फिर हम चले गए थे कच्चे क्वार्टर में। कच्चे क्वार्टर में हमने देखो इंस्टाग्राम वाले सूट नहीं है, वो सूट देखने लग रहे थे हम। भाभी ने दो तीन सूट लिए थे ये इंस्टाग्राम वाले, भाभी ने लिए, मैंने नहीं लिए थे। फिर मैंने सोचा, मैं कहा, मैं तो जब आऊँगी ना, फिर जापे में आऊँगी तो फिर जब लेके जाऊँगी। फिर भाभी ने तो ले लिए थे दो तीन सूट, और मैं फिर लेके जाऊँगी, क्योंकि मैंने करवे के लेने हैं। फिर हम कच्चे क्वार्टर में देखो कितना सारा सामान आ रहा है, कच्चे क्वार्टर इतनी अच्छी तरह सज रहे हैं भाई, सामान ऐसा जी करा जो यो भी ले ले, यो भी ले ले। इतनी भीड़ भी हो रही थी करवे के व्रत पे, इतनी सारी भीड़ हो रही। फिर हम आयुष के कपड़े लेने चले गए थे यहाँ पे ऊपर, फिर हमने पसंद भी कर लिए थे, पसंद करके ना हम वापस नीचे आ गए थे। फिर नीचे जाके पेमेंट करवा के फिर हम बड़े वाला सोचा भाई आयुष तो घर पर चला जाएगा आयुष के साथ, और हम चले जाएंगे फिर क्लॉथ मार्केट में सूट लेने। फिर हम चले गए जुत्ती लेने। तो सोनीपत ब्यूटी ब्रांड था ये भी जुत्ती वाला, और यहाँ पर फिर हमने जुत्ती भी देखी, यहाँ पर जुत्ती पसंद नहीं आई। फिर हम दूसरी जगह पर गए थे, हम वहाँ से जुत्ती लेकर आए थे, भाभी ने भी ली थी जुत्ती और मैंने भी ली थी। और फिर हम सूट देखने चले गए थे, सूट में हमने पसंद कर लिए थे। भैया, हम बार बार में ज़्यादा दुकान पर नहीं फिरे, घूमे हम, एक ही दुकान पर तो हमने जांदे बस सेलेक्ट कर लिए थे सूट। भाभी ने भी कर लिया था और मैंने भी ले लिया था। और वो सूट मैं पे नहीं दिखाती भाई, फिर बाद में दिखाऊंगी करवे वाले दिन। फिर भाई ना तो मैंने ज़्यादा महंगा लिया, ना मैंने सस्ता लिया, ठीक लिया, इतना वो नहीं लिया। फिर हम भाभी पेमेंट करी थी भाई अपने सूटों की, और फिर मैं, भाभी चली गई थी, भाभी घर की तरफ चली गई थी, और मैं फिर आके बस में बैठ गई थी। फिर एक तो मैं ना, मेरे आगे तो चंडीगढ़ वाली बस तो निकल गई थी, और फिर मैं बैठी थी बस में, खाली थी भाई, जब तक तो कोई वो भी नहीं आया था। फिर मैं बरती थी, मैंने भूख लग रही थी भाई, फिर मैंने एक गोलागिरी लेकर ना, मैं अपना गोलागिरी खाने लग गई थी। और फिर हम घर पहुँच, और जो मैं सूट लेकर आई हूँ उसका कलर पसंद नहीं आया अर्पित के पापा का। कलर तो मैं भी वो लेना नहीं चाहूँ थी, फिर मैंने ले लिया। और मेरी कुछ ना तबीयत सी भी ख़राब हो रही कई दिन की, तो और मैं कुछ ज़्यादा नहीं लेकर आई, मैं एक सूट लेकर आई हूँ और जूती लेकर आई हूँ। और वैसे सूट तो मैंने बहुत सारे देखे हैं, मैं संभाल के भी गई थी सूट लेने, संभाल के मन्ने एक भी सूट पसंद नहीं आया था। पसंद भी आवे थे जो सूट, उनके इतने हाई फाई रेट थे भाई, इतने के वो सूट थे नहीं भाई जितने वो रेट बोल रहे थे। पता नहीं, सिंपल सूट के भी वो 5-5 हज़ार रुपये बोल रहे थे भाई। इतने पैसे तो हमारे पास है नहीं ज़्यादा डालने के भी 5-5 हज़ार के। बस हम नॉर्मल सी रेंज का सूट वो ल्याए बस सूट। मन्ने ज़्यादा हैवी भी नहीं चाहता, ना मन्ने ज़्यादा महंगा चाहता भाई, सिंपल सा ही होना चाहिए। ज़रूरी थोड़ा ना कोई इतने महंगे महंगे सूट पहर कर फिर के बन जावा, कुछ बन जावा है भाई। साल में त्योहार आवे, ज़रूर घणा ज़्यादा खर्चा भी नहीं करना चाहिए। अरे बस मैं ले आई थी एक सूट और एक जूती ले आई थी, और मैं चूड़ी चाड़ी कुछ भी नहीं लेकर आई थी, ना मैंने चूड़ी ली ना मैंने कुछ, पता नहीं मेरा मन ही नहीं कर रहा था भी कुछ लेने में, क्योंकि मेरी ना 2-3 दिन तक ना तबीयत या मतलब कोई कुछ भी गल हुई, मेरा दिमाग ख़राब सा हो रहा है। कोई मेरे तक कुछ भी बोल दे ना, मेरा दिमाग ख़राब हो जा है। तो बस मैं कुछ नहीं बताना चाहती। और मैं फिर अपना सूट लेकर देखूँ भी मेरे पे सिलूँगी कि ना सिलूँगी, मेरा मन हाँ भी नहीं है सिलूँगी। मेरा इसे हूँ, मैं हर बार सूट भी ले आऊँ, कई बार तो मेरा सीमण ने जी नहीं करता, कई बार मेरा इतना माया हो जाए कि मैं कदी जबे सीम लूँ हूँ। तो देखूँगी सीमा जाके भाई, ज़्यादा ज़्यादा सब्सक्राइब ज़रूर।